जय जोहार, नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया व्लॉग वीडियो में। त जैसे कि आप मन जानत हो कि हमन अपन घर ला बनवात रहेन, त किराए के घर में शिफ्ट होए रहेन, त वहाँ सब सामान मन रखे हन हमन। त अभी हमर घर ह पूरा कंप्लीट हो चुके हे। त अब मैं ह अपन घर के सब सामान मन ला लेगत हूँ। ये जो सामान है सब हमर घर के, कूलर है, खटिया वटिया है, सब चीज ला लेगहूँ, बर्तन वर्तन मन ला। हमर घर के काम पूरा कंप्लीट हो चुके हे। आज हरे ये घर के हमर आखिरी दिन किराए वाले के। ज़्यादा दिन हो गए घर बनात बनात हमन ला, अतका दिन लग जाही कि हमन नहीं सोचे रहे हन, लेकिन का कर सकथन, अब काम अपन समय ले ही लेथे। जतना सोचे रहेन ओकर से ज़्यादा काम होहे। हमन ह अतना नहीं सोचे रहेन कि अतना ज़्यादा काम करवाबो कहिके, छोटे मोटे काम करवाबो, रिपेयरिंग वगैरह भी करवा देबो, ऐसे सोचे रहेन। लेकिन जब मिस्त्री आइस हे त वो बताइस कि ऐसे ऐसे भी करवा ले, ऐसे भी करवा ले, ऐसे धीरे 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 बढ़त बढ़त काम ह बहुत बढ़ गया और टाइम भी लग गया बहुत। त आज मैं ह घर के सबो सामान ला लेगने वाला हूँ। त आप मन जरूर बताओ कि आप मन ला मोर व्लॉग वीडियो कैसे लगथे, और मोर चैनल ला सब्सक्राइब करो और मोर सपोर्ट करो, ताकि मैं ह आगे अउ व्लॉग वीडियो बनाऊँ, मोला मोटिवेट करहू। तो चलो, अब मैं घर के सामान मन ला लेगहूँ, अउ ओकर बाद वहाँ लेगे के बाद सब ला देखाहूँ मैं ह। हमर घर ला पूरा देखाहूँ कैसे दिखत हे अभी, अउ आप मन ला कैसे लगिस हमर घर ह, ओला जरूर बताहू। त अब मैं सबो सामान ला लेगने वाला हूँ अपन घर के। सबसे पहले मैं अपन सीपीयू बॉक्स लेगहूँ, फिर टीवी वगैरह सब सामान लेगहूँ, फिर ये बाकी सामान लेगहूँ, चावल हे, ये भी मन ला सब ला लेगे लगही। त अब मैं आगे की वीडियो ला आप मन ला वहाँ लेगे के बाद दिखात हूँ। त मैं ह नहा के खाना वाना खाए के बाद अपन घर के सामान मन ला डोहारे हूँ। अभी आधा सामान ला ला हूँ, जैसे थोड़ा सा कपड़ा, खटिया वटिया मन ला ला हूँ, किचन के सामान मन ला ला हूँ, ओला किचन में रख दे हूँ। त अउ मैं ह अपन कंप्यूटर वगैरह मन ला सब ला हूँ, तो ओला मैं अभी फिटिंग करत हूँ। वाईफाई ले मैं लगा हूँ, ओकर जो बॉक्स है ओला ऊपर वो पथरा में रख दे हूँ। ओला मैं बाहर पर रखूँ कि कहत रहूँ, लेकिन माँ किहिस अंदर में रख दे हूँ। एग्जॉस्ट वगैरह लगाना है मेरे ऊपर से। बाकी सामान ला मैं ह में रख दे हूँ, दिखात हूँ आपको। यहाँ पे रख दे हूँ अभी, और जमा के रखना पड़ही सब ला, बर्तन वर्तन मन ला। त फिलहाल अभी मैं ह अपन कंप्यूटर मन ला ही सेट करत हूँ, टीवी रख दे हूँ मेर, अउ मोर सीपीयू बॉक्स में हे, ओला मैं ह निकालत हूँ। सब काम ला अब मैं जमाए के बाद आप मन ला दिखाहूँ कि कैसे पलंग वलंग के जो सामान है, गद्दा उद्दा सब ला लाहूँ मैं ह। अभी दोपहर के समय बहुत घाम है, ओकर सेती नहीं करत हूँ। त अंदर के जो मोर काम है, उही मन ला बस करत हूँ मैं ह। मोर कंप्यूटर मन के सेटअप मन ला करत हूँ। त कुछ समय के बाद जब शाम होही, त फिर बाकी काम मन ला मैं करहूँ। तब मैं ह पूरा कंप्लीट सेटअप करे के बाद, हर सामान ला जमाए के बाद दिखात हूँ आप मन ला आगे के वीडियो में। त कुछ ऐसे दिखत हे हमर घर ह तैयार होए के बाद, देख सकते हो आप मन ह। जो लकड़ी बचे रहिस ओला हमन चौरा तीर म रख दे हवन। अब मैं अंदर चल के आप मन ला दिखात हूँ घर कैसे दिखथे अंदर से। तो फाइनली सबो सामान ला जमाए के बाद कुछ ऐसे ही है अभी हमर घर के हालत। त ए मेर मैं सब सामान मन ला रख दे हूँ। मोर कंप्यूटर ह पथरा ऊपर माड़े हे, कूलर उलर अउ वाईफाई वगैरह सब ला मैं लगा दे हूँ। कुर्सी उर्सी सब लगा दे हूँ, पलंग वलंग सब जुट गे हवे। मोर माँ ह इति साफ सफाई करत हवे। अब चलो मैं आप मन ला किचन ला दिखात हूँ, किचन कैसे दिखत हवे। अउ ये सब चावल अउ सामान, आलू वालू मन माड़े हे, अउ इति बर्तन वर्तन मन माड़े हे इति बर। तो चलो अब आप मन ला मैं हा बाहर वाला दिखात हव, मंडल साइड के एरिया ला। देख सकथव आप मन ह, पूरा सब सामान ला हमन इसे जमा के रखेन, पानी वानी सब एमेर भराथे। एमेर पानी हे पिए के वाले, अउ एमेर चूल्हा हे, बाहरी वाहरी हे। यहाँ जो लकड़ी बचे रहिस, ओला अभी यहीं पे गांज के रख दे हवन बाथरूम में। जब यह सब लकड़ी सिरा जी, तब यहाँ नहाए के चालू करबो। फिलहाल तो अभी हमन ह एमे नहाथन सामने में, पानी ह ओमेर से निकल जाथे। त ए रहिस हे हमर घर के लुक, देख सकथो आप मन ह।